हमारे गुरु बंधु हेलो। मदन महाराज। हेलो। खूब आचो बोलन बतायो। तमेन जतरा सामळेर छ, ओतरा मस्त तम सामळे। वा वा। तमेन लाख लाख धन्यवाद मनातो हुयो। हाव। भजन सामळे नंबर 1 दिसारे लोक आतेर। आचेच महाराज। हो। मस्त नंबर 1। नंबर 1 सामळ रेच। हा। सार रात हानूच बेसन रो। हो। हा। भजन सामळेती। वा वा। मनक्यारो उद्धार वच। वच, वच। सामळे अबाल माऊली को तमेन। वा रे वा। नाव घेता वाया गेला. ऐसा कोण ऐकला? भगवानेर एकवणा जर भजन किदे। किदे। उद्धार वे जाव। उद्धार वेजाच, उद्धार। हा। उंदुरो वेजाव सार राते। हा। हा, हमारो वे वेन करो 10-15 वेगे, वरस वेगे तार लार फररे जाजे। तार काई शिलक रेगोच काई? नाही, कोणती रेगो, वे वेन करोच महाराज, उंदीर बी वेजावचा। उद्धार जरूर वच। वच। प्याला पियो हरि नाम का। हा, क्या करो लाल? भजन करो भगवान का। हा, दूर दूर भागे काल। हो। वा। भगवानेर भजन करेती मनक्यारो। हा, संकट काळ दूर धासच। संकट काळ दूर धासच। हा, भगवानेर भजन करेती। हो। हा। ई मुंडो जर पवित्र वेतो विये। वा, वा। मुंडो। हा, भगवानेर नाम ले। भगवानेर नाम ले बगर मुंडो पवित्र वेनी। एके ठिकाणी तुकाराम महाराज के मेलोच। काय को? ये तो मुंडेरी शोभा एक नाम रे देवेरो। नाम लीजे जना। अज्ञानी मुंडेरी शोभा एक नाम रे देवेरो नाम लीजे जना। अतार मुंडेरी शोभा एक नाम रे देवेरो नाम लीजे जना। ये तो मुंडेरी शोभा एक नाम रे देवेरो नाम लीजे जना। तमेन एक वात केदू। वा। अन म केताणी चलो जाऊ। कनी? काई तम लोक बेटे वे छो। हाव। खूब शांतताती भजन सामळ रे छो। वा, वा, वा। आजेर जो तमार पुण्याई छ। छ महाराज। ई पुण्याई तमेन कती न कती काम देवाळ छ। देवाळ छ, देवाळ छ, जरूर दच। हो। हाव। जरूर ई पुण्याई तमेन काम देवाळ छ। हाव। वरे करता थोडसे गोळा एक तुकाराम महाराजेर अभंग सांभळो। वा, वा। तुकाराम महाराज कच। काय को? घेई घेई माझे वाचे। हा, गोड नाम विठोबाचे। हो। वा। ई जर मुंडो पवित्र वेतो विये। हाव। मुख पवित्र येदी नाम। वा, वा। नाम ले बगर। हा, मुंडो पवित्र छे। मुंडो पवित्र वेनी। हा। हो। वा। ये तो मुंडेरी शोभा एक। देवेरो नाम लीजे जना। आये मुंडेरी शोभा एक नाम रे देवेरो नाम लीजे जना। अन सामळ सामळ मार रे कान। अन कीर्तन हरिरो भजन। पांडुरंग परा दिया सेना बना मारे। देवेरो नाम लीजे जना। आये तो मुंडेरी शोभा एक नाम रे। देवेरो नाम लीजे जना। तुकाराम महाराज आगडी मुंडेन को। वा। ए मुंडो। काई? जो मनक्या मुंडेन समाळ लीदो। हाव। म कूचू सारी जगेरे माई। वा वा। सेती मोटो जर विये, हाव। मुंडेन समाळेवाळो। मुंडेन, मुंडेन। हो। हाव। येच मुंडेर माई जेर छ। हाव। आणि येच मुंडेर माई अमृत छ। अमृत छ महाराज। हो। हाव। महाराज खूब को आबाल तमेन। को, को। शब्द संभाल कर बोलिए, शब्द न हाथ पाँव। वा रे वा। एक शब्द से अमृत बरसे। हा, तो एक शब्द से घाव। फक्त मुंडेन समाळो। वा। हो। हा। म हनु जर मारो तमेन। वा, वा। सात आठ जणार मुंडी तोडलीस तर। तलवार हातेम ले। हाव। दी चार लोकर मुंडी तुटिये। तुटिये, तुटिये। पण ई शब्द जो छ, शब्द जर वळो बोल दिनो। वा, वा, वा। ओर आवडी तलवार। हा, कत काई तेज चाले आळस महाराज। गराडी लागी, दातळा लागो। हा, तो घाव। चाकू लागो। वा, वा, वा। घाव समटा जाय। समटा जाय। माऊली ऊच वात केरो जनार। हा, वा। आयो चू। वा। काई मत बोलजो। हा। ओहो। वा, वा। शब्द रूपी घाव जर लागो। वा, वा, समटायनी महाराज। शब्द घाव समटायनी। हा। ओरे करता फक्त संसारेमा कती हिंडो फरो जना। वा। ईच भजन म्हणजे नी, हा। येन उपदेश कच। वा, वा। येन प्रबोधन कच। कच, कच। येनच ज्ञान कच। हा। हो, हा। ओरे करता मुंडो। मुंडो। आगडी तुकाराम महाराज मुंडेन को, घेई घेई माझे वाचे। गोड नाम विठोबाचे। पछ कानेन को। काई? तमेन सामळेर विया। विया। हो। हा। तुम्ही ऐका हो माझे कान। वरी वा। माझ्या विठ्ठलाचे गुण। तमेन सामळेरच जर विय। हाव। पांडुरंगेर भजन सांभळो। नी तो नाथ महाराज के मेलोच। काई? ए काई काई बाई भजन सांभळ री छ न काई काई दुसरी ढुसणी मार री छ। कशेन? काईतरी वात वी वंदूर। काई काई भजन सांभळ रे छ, हा। अन काई काई ढुसणी खपकारे छ। वा। ओरे करता नाथ महाराज को। काई? बोला तरी बोला। हा। ना तरी बोला। वा रे वा। पण व्यर्थ गलबला करू नका। घणो मोटो पाप लागच बेन। हाव। बोलो मत। परमार्थेर माई जो मोटो बनक्या बेटो वी। हाव। भगवानेन छेडे, वा वा। भगवान माफ करच। करच। पण भक्तेन छेडेरे बाद। वा वा, माफ छे महाराज। भगवान कनाई, हा, माफ करेनी बेन माफ। वा वा। बोला तरी बोला, हा। ना तरी बोला, वा रे वा। व्यर्थ गलबला करू नका। करू नका। हा। करताणी तुकाराम महाराज कच। काय? तुम्ही ऐका हो माझे कान। हा, माझ्या विठ्ठलाचे गुण। तमेन सामळेर विय कानेती। हाव। बेकार वाते सांभळो मत। सांभळो मत। अबल महाराज को। हाव। जैसे जैसे पिसी पाणी। हा, तसे तसे निघे वाणी। जैसे जैसे खासी अन्न। हा, तसे तुझे मन। आओ, वा। जसो तम कानेती सांभळियो। अरे वा। ओसो बणियो। जसो आंकीती देखियो। देखियो। ओसो बणियो। ओरे करता तुकाराम महाराज कानेन को, काय? मुंडेन को, हा। अन ओर बाद पछी केन को, केन? आंकीन को। काय? आंकी हातमा ले लीधो सुख। आन पांडुरंग साम जना देखो सेरो मुख। नितरे दा होटे पर एक घण। मारे देवेरो नाम लीजे जना। आये तो मुंडेरी शोभा। एक घण मारे देवेरो नाम लीजे जना। अन आंकी हातमा ले लीधो सुख। अन पांडुरंग साम जना देखो सेरो मुख। नितरे दा होटे पर एक घण मारे देवेरो नाम लीजे जना। ये तो मुंडेरी शोभा। एक घण मारे देवेरो नाम लीजे जना। ओरे करता तुकाराम महाराज को। काय? तिसर बात को। वा। डोळे तुम्ही घ्या हो सुख। अरे वा। ए आंकीती देखरे छो नी। हाव। ए आंकीती आवडा आनंद लो। लो। आनंद केती मळिये? केती? तीन प्रकारेर पाप छ। वा वा। कतरा प्रकारेर? तीन। कायिक पाप। हा। वाचिक पाप। वा वा। मानसिक पाप। हा। कायिक पाप म्हणजे नी हातेती मारे। पाप। लातेती मारे। पाप। कुणीती मारे। पाप। समज, ढोंगेती मारे। पाप। पाप। हा। ये शरीरेती काई करो। वा वा। वो एक कायिक पाप। हा। वाचिक पाप। हा। मुंडेती भांडे। हा, तो पाप। पाप। वा वा। आंकीती भांडे। पाप। हो। आंकीती। आंकीती बला जर दिटे। हा। आंकी भारी गमतेरी छ। वा वा। आंकी। हाव नी। सोतार भेनेन जर देखेर विये। एक नजरेती। सरळ देखच। वा वा। दुसरेर भेनेन देखेर विये। तिरपट वे जावच। आंकी कन कमाल। हा। वो आंकीन सदारो को फक्त तुकाराम। वा वा। हो। हा। आंकीन। हा। तीन पाप छ, कायिक पाप, वाचिक पाप, वा। मुंडेती भांडे पाप। पाप। अन मानसिक पाप करणो जरा कठीण रच। मानसिक पाप। वो काय? मानसिक म्हणजे नी, वो एक मनक्या र जको ओर शेजारी घर बांध नाको। बांध नाको। घर बांधेन सुरुवात कीधो। हा। रंग रंगोटी लगाडो। लगाडो। अन ये मनक्यार पेटेम दुखेल लागो। वा। अन डॉक्टरे कन चलो गो, डॉक्टरेन केरो, डॉक्टर साहेब। डॉक्टर साहेब। कालपासून माझ्या पोटामध्ये फार दुखत आहे। हाव। डॉक्टर पूछो, खाण्यात काय आलं काय? हा। कशामुळं तुझं पोट दुखायले? वा। कसं काय दुखायले? हा। काय नाही म्हणे, माझ्या शेजारीन घर बांधले तेव्हापासून माझ्या पोटामध्ये दुखायले। हा, खडबड खडबड चालू झाले। अब येन मानसिक पाप कच नी ना? हा। ए तीन पापेती बचेरे करता। वा। तुकाराम महाराज आंकीन को, डोळे तुम्ही घ्या हो सुख। पहा विठोबाचे मुख। तमेन देखेर विय। विय। हे माटी बेटेच। हाव। तमाती मोटो जर विय। बापे समान। तमार बराबरिया विये। भाई समान। तमार नानक्या विये। बेटा समान। तमार आखीरो उद्धार वेगो। वेगो। तमेन जर इंदेन देखेर विये। हा बा। हो, तमाती मोट विये। याडी समान। तमार बराबरणी विये। बेने समान। तमाती नानकी विये। बेटी समान। बेटी समान। हा, कामच खुटगो। वाह। हो, अन तम बी इंदेन असी दिसाई चाये। वाह। तमेन कूं काई एक वात। कनी? हो। हा। तम असो कपडा पेरो। पेरो। तम याडी दिसाई चाये इंदेन याडी। हा, एखादी देवी। देवी दिसाई चाये। वाह, वाह, वाह। पण येंदेर कपडा। कपडा। हे। ओहो। दकाने परती भल्लो इसो कपडा लारीच। वाह। पोलकारो। हा वा। अन वो टेलरे कन काटन, काटन, काटन फुटे पर दीच आंगळी रकाडरीच। वाह। सारी फुटो वगाडी, सारी फुटो। वगाडो। खर वात केरो छु भाई, खोट केरो छु? हा, खरंच। तम दिसायेर वणा याडी दिसाई चाये, या वा। ओसो पोशाख पेरो। तम पेरी चाये। वा। तुकाराम महाराज को, घेई घेई डोळे तुम्ही घ्या हो सुख. पहा विठोबाचे मुख. बस चौथी बात एम तुकाराम महाराज को। काई? मन रे मारो दावा दुले अन पांडुरंगेर चरण गाठेचा। ओर कन भरोसा जगेर। कधी नाम देवेर नाम निजय जना। अय्यो तो मुंडेरी शोभा। आये गण मर देवेर नाम निजय जना। अन तुकाराम केरो मनेना। अन छोड मत रे पांडुरंगेना। ओर कन भरोसा जगेर। कधी नाम रे देवेर नाम निजय जना। अय्यो तो मुंडेरी शोभा। आये गण मर देवेर नाम निजय जना। चौथे चरणेम तुकाराम महाराज को। काय? मना तेथे धावा घेई। हा, राय विठोबाच्या पायी। सरळ वात कूं छु बेन, जरा समजन लो। हा। तमेन समजजू कूं छु। वा, वा। जास्ता विनोदेर माई जाऊनी म। हा, हा। येरसाम टाइम दूनी। का? ई घणो दोगल्या मनक्या छी। म काय कीदो तोन? आचेच भले न कोनी दोगल्या कच। काय कीदो म तोन? काल परम जको तार घर हा। थंडी पडी ती 8-15 दाडे हेट। हा, चालूच छ नी। अब कमी छ, 15 दाडे हेट कम थंडी पडी ती काई? हा, खूप येती। तार घर कोण कोण आई ती? आई ती पामण। पामण कोनी, पामणी आई येर घर। हा, मार साळी आई ती। ओर करत्या दोगल्या को तोन म। मार भेन बी I ती। कशेन दोगल्या? दोईरी सेवा करू। भेन दो येर भेन बी I. हा। आणि येर जकोणी साळी आई। आई। हा? सामळ तो सरीक तू हत्या। पिसा मिसा देरो कोनी, काई कोनी होते। 2 मिनिटम कसे, 1 मिनिटम देनी। सामळ वर। हा। अहो, वर सामळ। काई के आपण? वा। दोई आई येर घर, भेन बी I. हा, साळी बी I. आवडी थंडी पडरी मरणेर। हा वा। भेनेन कत सवारो? भार। घरेर भार। हा। मांडवा हेट। हा वने। अन साळीन? घरे मा। काई कारण वरो? भेनेर छिच्यापर नानक्या नानक्या वे गोदडी मोदडी मुद मुद दिये मको। भेनेर छच्यार मुद्दी, मुद्दच। हा। अन तार साळीर छच्यापर काई डायरेक्ट पिवसी छ काई? सवारनो लागच महाराज। सवार ताती बाटी मुळे। अतरा मनक्या दोगल्या छी। हा, म कोनी शेत सात बेटे जको। तू दुसरेर साम जोच मत। हा, तूही काई कमी छी काई? तू, अरे, तू मार वात काई केची? हा, हा। माऊली मार घर आमेलोच। हाव ने। हो। आमेलो। ये छोरी मार भाणजी, ये घरेर माई देमले भाणजीच मार आता। आपणे कनेरी शेनच मालम। इशे मार याडी कवडी दयाळू मनक्या छ। आबा, बाबा, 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 वात मत काढायस महाराज। मार याडी जर दयाळू न रेती। हा बा, तू आत कशेन आळो रस? मन भजन शिकायवाळ रकाई, हमार माऊलीन शिकायवाळ रकाई, ये माऊलीन शिकायवाळ रकाई। हा, तीन जणा हम तार लार पेट भरन खायवाळ रकाई। हो। मार याडी घरच बेसन रच आज बी। बाजेन बोजायरीच। मन मार याडीन तू खरा देरो छी काई? म कोनी खरारो, पण लोकूर तो ले जान खरारो छी, कत घरे रो खरायची। येंदूर ले जारो छी न खरारो छी। काई हम भाट भिकारी छा काई? या, भाट भिकारी छे ढेर तू। पण एवढी ती खिसो भरन ले जायची न ओवढी दन दन करायची। तू सामळ। हा। मार याडी घरच बेसन रच। बाजेन बोजायरीच। तू गचप र। हा, दमेती बेटी तो ठीक छ। जादा जर जोरेन बेटी तो पडकेस 1 वर्षेम चार बाजे लागे रे। ये वाते मत करो। फुकटेरो खाले नाशी नवत की। मार याडी अतरी दयाळू मनक्या छ। हा, खूप दयाळू मयाळू। एक मनक्यान आज भी भूके जाय देनी। हे घळमेन जारो वे तो कनेन बलावच। हाव। भूको वे तो बाटी खरावच। हाव। तरसो वे तो पाणी परावच। जरूर। आकरी बाटी न खातो तो ताता तो चाया तरी करन घालच। दयाळू मनक्या छ मार याडी। हा, आंध्राती चावळ लावच न दी दी पाली रेडी रांध रांधन खरा। ये वात लबाडी तार। दी दी पाली कोई खुटाडी नी। तम आवे एकांदाड दिकाळू चुके शकच। काई गरज छे दिकाळेर, देख मेले छो। वाह। आओ। हा। मार याडी घर, पण मार याडी वज्य आवडी दयाळू मनक्या छ। खूप दयाळू। गच्च बेसेनी माऊली। ए, बेसेनी, बेसेनी। भगवानेर और गळे माळ छ। हा, गळे माळ छ उपडेनी आवडी। देखो छी तू मार याडी। हा, याडी। माळकरी छ कोनी? हा, याडी। माऊली तो माळकरी छ कोनी मारे? याडी। मार याडी माळकरी, मार बाप माळकरी। हा, तार भाई माळकरी। मार कुटुंब। हा, तार मन दी छोरी छ। वाह। मार दोई छोरी माळकरी। माळकरी। मार छोरा माळकरी। माळकरी। बोडी माळकरी करन लाये म। वाह, वाह, वाह। दोई जमाई माळकरी। जमाई माळकरी रे बेटा, मार छोरी ले रे, ले पुरता खाली माळकरी री देवो। हा, तू काय? ओवडी मार जमाई रिसाव जाय। ओवडी जमाई रिसाव जाय, केवडी काळ घाल रो छी। हा, पण तू कद देवाळा रोस गणेती। सासी मार कुटुंब माळकरी। हा। तमेन एक वात खर के, हा। कुटुंबच कोनी। हा, सारी टांडो माळकरी। मार टांडो 90% आज भी माळकरी छे, कुकडीर पकोडा छेनी। ए, कुकडीर पकोडा सारी। ओरी बकरा काई वच काई मार टांडे। ए, काईज वेनी महाराज। दसराव मिसराव। हा, काईज वेनी, सारी टांडो माळकरी। टांडो माळकरी। हा, टांडो तो माळकरी, पण टांडे मायर कतरी कतरा सुद्धा माळकरी महाराज। अबे कतरी कतरा माळकरी के लोक खर वात जाणिये काई। टांडे माज लान खावनीस तो कतरी कतरा कते ती खायवाळा छ महाराज। ई वात खर छ। हा, श्रावण मीना मरज को छेळी छे हम। म कसेर वात केरो तो मार याडी दयाळू छ। वाह, वाह, वाह। हो, मार याडी गचप आज भी रेनी। ए गपचक रेनी। चार पाच छपच्या पर रकाडा शेजारी हूँ। हा, सारी टांडेर कंट्राक रेडी। कंट्राक मंट्राक छे बे गचप रे। हा। ऊ कच काकी मार छोरान रे दे, ऊ कच फुफी मार छोरान रे दे, ऊ कच दादी मार छोरान रे। वाह, वाह, वाह। मार याडी झोळी हलावू करच, गीत बोलू करच। हा, मस्त। कोई शेवे दे जाच, कोई लापशी घोटन दे जाच, कोई बिस्किट दे जाच, कोई लापटी घोटन दे जाच। हा, दोपेरवाळा जर रोव किदे तो खरा करन दे। मार याडी कोळे कोळे खरावू करच, गीत बोलू करच, झोळी हलावू करच। हा, झिजापर भारज रोवू करच, ने याडी घरेम जान गप गप खाऊ करच। वदार दिटे नी या। हम तिन्ही जणा गेते, भजनेन जाय रे तो आपणे। हा, भार जाताणी हुबे रे, छिचाबर भार रो रे, तार याडी मायर घरेम जान बेटी येरी। हम जाताणी हाका रे, फुपी, फुपी। फुपी कशेर पाणी माणी घालन बिस्कुटे कोनी खारी, सुकीच चाबरी। सुकी बिस्किटे वडी जोको एवढी चक लपटा मेली, एक बाजूर लुई, एक बाजू हानू धाटी येरी भार। काय को बेटा? ओन काई बिस्किटेच खायन मळी कोनी केलतो कोनी काय, पण दोपेरवाळा कोण देख रो, हानू सुकीच चाबू छु। हो, ओरे करता मार भजनेर जो मुद्दो र, ई कशे करता वात को क, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तया घरी एक वाटे देवा। हो, ई घडारे करता पण मन निर्मळ लागत। मन निर्मळ लागत। काई? वाह, मन। मन। हा। तम आता आये छो। आता। कुणसी काम जर निकळ वेतो विये, हा वा। मने शिवाय काम वेनी। वेनी, वेनी महाराज। मन आचो छ। आचो छ। तम आत भजन सांभळ रे छो। हा वने। भजन सांभळेर विये तो मनेती। मनेती। तम भजन सांभळेर विये। हा तो मनेती। नी तो तम बेटे छो आत। आत। तमार मन। गोडी खेते साम। कसेन? हा, सुरी मुरी से तुरी मुरी खा जाय। हो। हा, से टाळकी माळकी तोळा की। तम आत। आत। मन खेतेमा। खेतेमा। ये बाई कत? ये भजनेमा। ये भजनेमा। हा। इंदेर मन। ओवडीच। ओवडी कसे? घरे साम। कसे? कुकडी कर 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 री ती, इंडा मिंडा देना के बोडी मोडी ले जान, खोडी मोडी करन खाली करन। आधी मन मुंडा। हा, न मग ब्रह्म ढुंडा कला। जेरो मन ताबेर माई आगो, मन जिंकणारा। हा, जग जिंकू शकते। करन तुकाराम महाराज को। काय? औ। वा। अशा प्रकारे ती तुका म्हणे, हा। मना तेथे धावा घेई। हा, राय इटोबाच्या पायी। औ, वा, वा। मन तम कती बी रो। रो। पण मनेन, हा, पांडुरंगेर कन रकाडो। रकाडो, रकाडो। जनाबाई एके अभंगेर माई कच। वा, वा। जनाबाई। हा, काय की? घटी पिस। पिस। अन घटी पर जनाबाई अभंगेम की। काय? सुंदर माझे जाते ग फिरितो बहुत। सुंदर माझे जाते ग फिरितो बहुत। सुंदर माझे जाते ग फिरितो बहुत। ए, सुंदर माझे जाते ग फिरितो बहुत। ओव्या गाऊ कौतुक तुय रे बा विठ्ठल। ओव्या गाऊ कौतुक तुय रे बा विठ्ठल। ओव्या गाऊ कौतुक रे बा विठ्ठल। ए ओव्या गाऊ कौतुक रे बा विठ्ठल। हो। सुंदर माझे जाते ग फिरितो बहुत। वा वा। ओव्या गाऊ कौतुक तुयर बा विठ्ठल। हा। जनाबाई घटी पिसी। हाव। घटीर उपरिया बाईन शराई कोनी। हाव। हा। हो। कोनी शराई महाराज? बापेन शराई कोनी याडीन। हा, शराई कोनी। सुंदर माझे जाते ग फिरितो बहुत, ओव्या गाऊ कौतुक। हा, तुयरे बा विठ्ठला। वजी दुसर कडीम जनाबाई कच। काई? काई की? हा, हा। सासू आणि सासरा देवर हो तिसरा। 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 ओव्या गाऊ भरतारा तुयर बा विठ्ठला। वा, वा, ओ। ओव्या गाऊ भरतारा तुयर बा विठ्ठला। ओव्या गाऊ भरतारा तुयरे बा विठ्ठला। आहा। ओव्या गाऊ भरतारा तुयरे बा विठ्ठला। हो, हो। जनाबाई की सासू आणि सासरा। हा। लारतीकेन शराई, याडीन कोनी शराई। कोनी शराई। बापेन। हा, कोनी शराई महाराज। शराई केन। हा। सासू आणि सासरा देवर हो तिसरा। वा, वा। ओव्या गाऊ भरतारा। हा, तुयरे बा विठ्ठला। मालकेन शराई। शराई। सासू ससरेन शराई। शराई महाराज। देवरेन शराई। हा बा। नणदेन शराई। हा। अहो। वा। अब तमार घटी मटी पिसेरो काम छेनी। छे। रितोज काई बाई? हा, हा, छे। पण मार भोजाई एक दाड घटी दरा मेली। वा। वो भजनेती आयो, मार गाडीन डिटीच कोनी। हा। ऊ काई मन वाटच वो दाडो काई मुंगेर दाळ पिसरी ऊ घरच। हा, भलरी। मन डिटीच कोनी, ऊ भलरी आसो। हा। अन गीत कुणसो बोलरी ऊ? कुणसो? आओ। चढ चढ गडला देखू र वीरणिया। चढ चढ गडला देखू रे रणिया। चढ चढ गडला देखू र वीरणिया। चढ चढ गडला देखू रे रणिया। कतिया दिसेनी मारो मोबी मंदिर। वा भाई वा, भाई वा। कतिया दिसेनी मारो मोबी मंदिर। कतिया दिसे मारो मोबी मंदिर। वा भाई वा। ए कति दिसे रे मारो मोबी मंदिर। काई करियु? चढ चढ गडला देखू वीरणिया। वा, वा। ओर भाईन शरायु। अन दुसर कडीम सांभळो। वा। कति दिसेनी मारो मोबी मंदिर कियु। मंदिर। हा? वा। अब मंदिरेर माई कुण रच? देवी। ब्रह्मांडेरो मालक रच। वा। ओर भाईन काई केरी, मोबी मंदिर। मंदिर। मार भोजाईर भाई कसो वेतो मन मालम। वा। हमार न उंदुर गामेर एकच हाट। एकच। आंगेर दाड हाट र लट पिलेताणी सबकेम सट सुतो वेरो। अन ओन मोबी मंदिर। ओन मोबी मंदिर केरी। वा, वा। ओ, हा। मोबी मंदिर केरन तमेन जर शराय विये। विये, विये। कृष्ण भगवानेन एक द्रौपदी याडी। वा। शराई। शराई। उरे करता ये मनेन आछे कामेन लगाडो। लगा। बस तुकाराम महाराज शेवट कच। काय? तुकाराम केरो दिवेना। अन छोड मत रे पांडुरंगेना। सुख देवेर मत करे जय। मारे देवेर नाम लिदे जना। ये तो मुंडेरी शोभा। अरे गला मारे देवेर नाम लिदे जना। अन तुकाराम केरो दिवेना। भाई भाई। अन छोड मत रे पांडुरंगेना। सुख देवेर मत करे सदैव। मारे देवे नाम लिदे जना। ओ। गला मारे देवे नाम लिदे जना। उरे करता तुकाराम महाराज शेवट को। काय? तुका म्हणे सांगे या जीवा। वा, वा। नका सोडू बा केशवा। केशवा। वा। कारण का ई शरीर आपणेन एक बार मळोच। हा, दुबार मार मळे करन गॅरंटी छे महाराज। हो। हा। शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोषले, शरीर साध्य होय केले पारब्रह्मासी। आसो शरीर हा, दुबारा मळिये। हा, करन भरोसो छे। कारण माऊली ज्ञानेश्वर कच, जाण तेणे गुरु भजीजे। वा, वा। तेणे कृत कार्य होईजे। हा। जैसे मूळ संचिनेचे सहजे शाखा प्लवशंती। वा। जाणता जर मनक्या विये। हा। जाणता। वा। माऊली को। काय? जेन मनक्या छू करन जर कळगो। कळगो। ओन देव मळच। वा, वा। हा। पण मनक्या वेणो कठीण छ। हा वा। जातेरो कैकाडी महाराज एक जागेर उपरे को। काय को? मानवानो माणुसकीला जागा, जरा माणसात मिळूनी वागा. आपण मनक्याम भळन जर वाग्ये। हाव। हमार गुरु माऊली एक कडीर माई के मेलो छ। काय? पंचमुखी गगमाना। हरी तारी महिमा को कर गाऊं रे। पंचमुखी गगमाना रे। हरी तारी महिमा को कर पंचमुखी गंगामा नाव। पंचमुखी गंगा कुणसु? हा, कुण? पंचमुखी गंगा म्हणजे ये। वा, वा। हा? हा। पण मनक्या जर सोगो, वा। तुकाराम महाराज के मेलो। काय को? मनक्यान वटाडेन पाप लागच निंदे माईती जर सोगो। हाव नी। पण तुकाराम महाराज को, दी जागे पर मनक्यान वटाडणो पाप लागे। कत कत? हो। हा। एक बाटीन जर खाता सोगो विये। हाव। हा? वो मनक्यान वटाडणो। नेम सांभळो। हाव। बाटीन खाता जर सोगो विये। वा। वो मनक्यान वटाडन बाटी खरायेमा। हा, काई पाप छे? पाप छे। हा। एक मनक्या भजनेम जर सोते विये। वा रे वा। वोन वटाडेन काई हरकत छे? वोंदन वटाडेन पाप छेनी। वा। हो, आत भजनेर जागेर पर कोई काई काई सोरे छ, हा। आणि ये काई काई ऊंग जू कररी छ। वा। हो, हा। वोती देव दूर वेरो, देव दूर। वेरो। से के रे हजो देव देव। वा, वा, वा। देवेर गण गुण। से के रे जो देव देव। देवेर गण गुण धावर। से के रे जो देव देव। देवेर गण गुण धावर। से के रे जो देव देव। देवेर गण गुण धावर। देव, देव, देवेर नाम कुण कोनी लेरो? सेज लेरे। चोरी करेन जायवाळो। हा, वोई नाम लेरो। वोई देवेर नाम लेरो। वाह। खटीक परबाती दकान जर चालू करेर विये। हा, तो वोई देवेर नाम लेरो। उदबत्ती बाळच को? हा। जादा जायची वो दकाने पर, तू म कनाई गो कोनती। बाळच न काय करच? कसे करता बाळच? मार गिराईक आच येणो करताणी। केन धोकच? देवेन। वोई बी। हा, देवेन धोक। देवेन धोकेवाळो कोण छेनी। सेज छ। से दे, तुकाराम महाराज तो भारी मस्त को आता। काय? आगडी तुकाराम महाराजेर अभंग बोला आपण। हा। देव देव म्हणता हसले माझे मन। देव देव म्हणता हसले माझे मन। हा, देव देव म्हणता हसले माझे मन रे। देव देव म्हणता हसले माझे मन। पाणी आणि पाषाण जेथे तेथे। हा, पाणी आणि पाषाण जेथे तेथे। ए पाणी आणि पाषाण जेथे तेथे। ए पाणी आणि पाषाण जेथे तेथे। हो, हो, हो। तुकाराम महाराज को, देव देव म्हणता वा रे वा। शिनले माझे मन। आहा। पाणी आणि पाषाण जेथे तेथे। वा, वा, वा। तुकाराम महाराज पछ काय को? हा। देव पायासी गेलो। वा, वा। अन माझा मीच देव झालो। पण कना? हा। ये बेकार वाते छुटिये जना छुटिये। जाऊन। से के रे हजा देवा देवा। देवेर गण गुण धावर। से के रे हजो देवा। देव, देवेर गण गुण धावर। सुधो छेनी तार भाव, तारे लार लागो हाव, कर रोजी खाव खाव, केरो देव होटो जाव, पर जान मार जाव। चवऱ्यासी राल भोगाव। देवेर गण गुण धावर। से के रे हजा देवा देव। देवेर गण गुण धावर। सुधो छेनी तार भाव, तारे लार लागो हाव, कर रोजी खाव खाव, केरो देव होटो जाव, पर जान मार जाव। ए वा वा। चवऱ्यासी राल भोगाव। देवेर गण गुण धावर। से के रे हजा देवा देव। देवेर गण गुण धावर। जुदो, छेनी तार भाव। वा। तार लार लागो हाव। हाव। खर रोजी खाव, खाव केरो देव होटो जाव। हा, पर जान मर जाव। 84 रो हाल भोगाव। भोगाव, भोगाव। चूक लिया वरमा फेरा पडे। अन फेरो जर चुकायेर विये, विये महाराज। तो सद्गुरु रे कन जाणो लागी। वा, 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 वा। फक्त सद्गुरु। सद्गुरु। हो, हा। जी माऊली कच। काय को? जे ज्ञान प्रकाश पाहिलं, हा, ते मोहांधकारू जाईल। अरे वा। आणि जे गुरु कृपा होईल, पारता अंगे. हो। हा। ज्ञान म्हणजे कांई छ? वजाळोच। वजाळोच। वजाळो हातेम जर लेगे। लेगे, तो अंधारे माईरी चीज दिसाव। अंधारो धात जाच। वा, वा, वा। आता बी लाईट लागरी। लागरी। छे। अंधारो भडकगो। पण सद्गुरुर कृपा दृष्टी ज्ञानेर वजाळो जर पडगो। हाव। हो। हा। आपण अंधकार, वा, मोह, माया, वा, ये से दूर जावच, दूर। जावच। पण तमेन एक वात कू काई म? कनी? आज कालेर काळेर माई। हा। काई काई लोक बी आपणे सरी गुरु कर रे रे। वा। गळे माळ घाल दे रे। घाल रे। घाल दे रे। हाव। पछ वो काई कर रे? काई? माटी छ रे माळकरी चोरी ती मारो फेरी जान पीरो पाव सेरी काळ मार रो तू करी बेटा काढू तार ढेरी। बोल, बोल। पुण्य कमी पाप बाड जाव। ऐसे केरे आचो देव। देव, देवेर कने गुण दावर। माटी छ रे माळकरी चोरी ती मारो फेरी जान पीरो पाव सेरी काळ मार रो तू करी बेटा काढू तार ढेरी। पुण्य कमी पाप बाड जाव। देवेर कने गुण दावर। ऐसे केरे आचो देव। देव, देवेर कने गुण दावर। हाव, ओरे करता संतेर प्रमाण छ। वा वा। सत्य वातेन जर आपण भूल जाया। हाव। हो। हा, हा। भगवान दूर वेरो छ, भगवान दूर। वेरो छ। हा। झलक। ए, नगदी आब। क्या? 10 होटो दू। 12 वाजगे महाराज। हा, हा। भूत सर। चालू कार्यक्रमेर माई राहुल सुंदर चव्हाण 21 रुपया, संजय पवार राहणार कुर्ला 21 रुपया। चकसो जाणो बाई मनक्या करन दिनोच। हा? हो। लागल, लागल, लागल। लागच, लागच। हो। करताणी प्यारे भयो। करणे कीरो काम मात खायचा आराम, पदरे माळा दाम परसण घनश्याम ई सवाद रे दटा। धावजे ना जरूर पाव। छे केरे जो देव देव। करणे कीरो काम मात खायचा आराम, पदरे माळा दाम परसण घनश्याम ई सवाद रे दटा। धावजे ना जरूर पाव। ऐसे केरे जो देव। देव, देवेर गणे गुण दावर। संत प्रमाण देरेच, कर बंदे नेक की कमाई। वाह, वाह। हराम का खाना छोड़ दे। छोड़ दे। नहीं किसी का भला हुआ। हाँ तो बुराई करना छोड़ दे। येरी आचो करू कन लाग। हाँ तो कर। हतराच वाच। वाह, वाह। केरी घाव वेगो वी, हाँ। मार लागो वी, वाह, वाह। मलम लगाव। लगा। अन पट्टी करो। हाँ। न लगाऊ कन लाग। मत लगाओ। पण नोण उपरिया घसड़ते। हाँ, मत जाओ। नोण मत लगाते जाओ। हाँ। ज्यादा तकलीफ वच, तकलीफ। हो, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं। पिलाया नहीं। वाह, वाह। फिर अमृत पिलाने से क्या फायदा? हाँ? हाँ, कभी गिरते हुए को उठाया नहीं। उठाया नहीं। वाह, वाह। हो। हाँ। अशा प्रकारे ती प्यारे भाइयो, संत ऊच कच। कच। वरे करता। हाँ। संत बुंबडी मारन कच। वाह, वाह। काई को शेवटेरे उपरिया। काई? कर मात केरी चाडी, ओरे माई छेनी गोडी। उमर रेगी थोडी, चढ स्वर्गेर सीडी। गोरटारो सुखदेव गाव। छे केरे जो देव देव। कर मात। केरी साडी, वोरे माई छेनी गोडी, सोरगेर चढ सीडी, शांतेर लेर जोडी। गोर डारो सुखदेव गावा। केरे जो देवा देवा। ओरे करता कर मत केरी चाडी। वा, वा। ओर माई छेनी गोडी। हा, वा। केरी चाडी मत करो। मत करो। दुसरेर भला वास्ता। हा, मत सोचो। सोचो मत। हा। एक जको माळी रे। वा। अन एक कमार। वा, वा। कमार हांडी घालनाको। घालनाको। माळी। हा, भाजीपालो लिया। भाजीपालो तोड लिदो। वा, वा। पुरना सरीक हाट र कनेसी। हा, वा। पेनारो जमानो। वा, वा। काई ऑटो रिक्शा वगैरे काई वेतो काई? कोनी रे। दोईर माई एक किराया हुट किदे। हुट। हुट। हा, किरायेरो। एकडी ती जको हांडी। वा, वा। एकडी ती। कमार भर लिदो। हा, वा। आणि ई माळी जको भाजीपालो। वा, वा। आणि दोई जणा जारे। वाटेन। हाटेन। हा। वाटेन जाता, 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 जाता। हा। ओ माळीन संडास आवगी। वा, वा। माळी के दिनो, हा। म बाद बाद संडास करन आऊचू कला गो, तू थांब। हा। अब वो पशु, घोडो, ऊंट म्हणजे पशु। हा। फेरो। फेरो एवढी एवढी। हो। वा। ओर मुंडे लागी भाजी। वा। माहिती गोबी खारो। हा। आलू खारो। हा। मेथी खारो। टमाटा खारो। टमाटा खारो। वा, वा। चे काढ काढन। हा। अब ई कमार देखरो। देखरो। ओन हाकालनो कोनी। हा, हाकालेर। पण कमार काई केरो? खायत बेटान कलागो। हा, वेद। वरो नाश वेरोच कलागो, वेद। वा। खायत कलागो। हा। जो एवढी ती खान काई वजा। हा। वजन कमी वेरो। एवढी ती गपड गपड खारो, एवढी ती सपड सपड हांडी हेट उतररी। एवढी हांडी वर उतररी। वा। पण ओन कळरो कोनी, ओन कळरो। गपड गपड खावा, सपड सपड एवढी कमी वेगो वजन। हा। हेट पडी। हा, बत केसी। आओ। हा। एर से हांडी फुटगी। वा, वा। माळी आयो। हव। दिटो। हा। एर तो से हांडी फुटगी। फुटगी। आओ, हा। पण ओर थोडसेक भाजीपालो बचगो। हा। लेजान हाटेर माई वेचन। वा, वा, वा। हुटेर तो बी किराई निकळी। किराई निकळी। वा। जो आपण लोकुर जर भला सोचे, हा, तो आपणो कना नाश वी पतो छेनी पतो। ओरे करता एक भजन मुद्देरे उपरे जावा आपण। जाऊ जुए, जाऊ जुए, भाई मारे माए। ए, देखिया हुए, देखिया हुए, मारे मुळा गामेरा। नाबा धोकिया हुए, धोकिया हुए, मारे धर्मा देवा रे बाबना। आ जाऊ जुए, जाऊ जुए। भाई मारे माए रे ना। देखिया हुए, देखिया हुए, मारे मुळा गामेना। वा भाई वा। धोकिया हुए, धोकिया हुए, मारे धर्मा देवा रे बाबना। आना जाऊ जुए, जाऊ जुए, भाई। मारे माए रे ना। आबा देखिया हुए, देखिया हुए, मारे मुळा गामेना। आबा धोकिया हुए। देखिया हुए, मारा जलमा देवाळे बापेना। काईच कामेर छे। तम दोई जण हासेच वाळा छो। ओर साळो को तो कच, अनुज हासे वाळा छो करताणी। हो, अशा प्रकारे ती पेरे भयो। पछ जायवाळ कोण छ? कोण? ओन देखा, ओन। आबा जाऊ जुए, जाऊ जुए। भाई मारे माए रे ना। देखिया हुए, देखिया हुए, मारे मुळा गामेना। अब धोकिया हुए, धोकिया हुए, मारे धर्मा देवा रे बापना। जलमी जना दिया बेगिया पादिया दिया। आन कनाई कोनी मळी सुका जना दिया। भारी वेला पडे, वेला पडे, भाई मारे माए रे ना। देखिया हुए, देखिया हुए, मारे मुळा गामेना। वाह भाई वाह। धोकिया हुए, धोकिया हुए, मारे धर्मा देवा रे बाबना। अब बाई केरे छा, पण बाई म्हणजे कुण छ? कोण? औ, हा। ई कुडी छ जको। बाई। बाई छ। आणि एर माईर जो आत्मा छ, आत्मा। वा, वा, वा। आत्मा छ जको। माटी। माटी छ, कुडी ही नवरी। अरे वा। आत्मा हा नवरा। हा, हा। अन दोघे जातो निरंतरा। निरंतरा। हा, वा। सेर हुस वेगी। वेगी महाराज। एक कुडीर बाराल हुस। हा। कनाई कुडीर हुस हुई कोनी। कोनी, कोनी, कोनी। पेना तीजेर गीतेर माई एक जुनो गीत बोलगे। शिवाजी तुकाराम आडे हमारे महाराजेरे समती अशा प्रकारे ती 51 रुपयार सप्रेम भेट, जेरे साथोसाथ विठ्ठल सोळंके ताडकळस यांच्याकडून 51 रुपये सप्रेम भेट। विक्रम किशन आडे मोटो पोतो हमारे याडीरो, वोरे सामती सुद्धा 51 रुपया भेटीर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। चालू कार्यक्रम। सेवा ते मळ जाय। मळ जाय। पण समाधान हा, मळेनी महाराज। परभणीम हाट छ काई ओर? हा, हा। औरंगाबाद। छे। मुंबई। छे। दिल्ली। हा, हा। समाधान कती छे? छेनी, छेनी। काल परमे बाई बाई वाते कररी। काय? औ। हा। मंगा बाई। औ। मार मोट छोरीर वाया वेगो। हा, तो मोकळो चोकळो जाऊं चुक लागो। मोट छोरीर वाया वेगो, तम समाधान वे जावचो काई? वेनी नी महाराज। मोकळी चोकळी वचो। हा। मोटीर वाया होयो के न होयो? ओती नानकी आवगी। नानकीर वाया होयो के न होयो? हा, ओती नानकी आवगी। ओती नानकीर वाया होयो के न होयो? हा, मोट छोरी सुवाडेन आवगी। मोटीर सुवाडो किदी के न किदी? हा, बोडी वळान घरेम लियाई। बोडी वळान घरेम लाई के न लाई? हा, लगेच बोडी जोई वेगी। बोडी जोई हुई के न हुई? हा, वचेट छोरी धणी छोड देन धासी आई। समाधानी। हा, हा, छे महाराज। काई काई शब्द रफ लागिये तमेन, वा। पण वात खरेच। के बगर कळेनी। हा। हो, बीमारी तो आगडीच रच, पण डॉक्टर उजी ज्यादा काटच वोन। वा। काटे बगर बीमारी हा, हतायनी महाराज। हतायनी। हा। जो आपणेन समाधानी हा, कतीच छे। कती छेनी। हा। पछ आपण सासून ससर कुण छ? कोण? तमेन के देवाळो छु म। हा, हा। लोभ रूपी सासरो मारो नगराळो। आन आशा नामेर सासू मुंडो कर पियळो। मन वेला पाडिये, वेला पाडिये। बाई मायरे ना। देखिया हुए मारे मुळ गामेना। ए धोकिया हुए, धोकिया हुए मारे जलमा देवाळे बापना। अन लोभ रूपी सासरो भारी नगराळो। अन आशा नामेर सासू मुंडो कर पियळो। भारी वेला पाडिये, वेला पाडिये। बाई मायरे ना। देखिया हुए, देखिया हुए मारे मुळ गामेना। अब धोकिया हुए, धोकिया हुए मारे जलमा देवाळे बापना। तमार सासून ससरो कुण छ म केरो तो? हा। हमार माऊलीर न्या जको महाराज एक रात भरो कीर्तन कीधो। वा, वा। रात भरो कीर्तन कीधो। हा, वा। अन बाई हुबरगी। हुबरगी मुंडागान। हमार महाराजेर बाई सरीक हुशार भी है। वा। महाराजेन केला, महाराज। महाराज। पच कीर्तन कर कलागो। हा, वा। पापेरो बाप कुण छ क कलागो। पच कीर्तन कर। अन पच कीर्तन कर। हा, वा। काई पूछी? पापेरो बाप क। हा। अन पच कीर्तन कर। महाराज एवढी एवढी डिटोन बाईन कच, बाई। बाई। मन कीर्तन कर लेदा। हा, रात भरो करेत कलागो, परबाती कूछू। तार प्रश्नेर उत्तर दे देन डगर जाऊं छु, पापेर बाप। हा, वा। रात भरो कीर्तन कीधो, परबाती जल्दी उठो, हंगोळी पाणी कीधो न कीधो। हा। शेला लेलदो, नारेळ लेलदो घरेवाळे कंती। वा, वा। बाईर घरी एवढीच करन, एवढीन खारी माई निकळो। वा। पण बाई हुशार, वत्तेन जान खारी मुणांगेन तो जान छातीन छाती लगाड दी। हुबर दिनी। महाराज। महाराज। रातेन की। हा। पापेरो बाप कोण छ? हा, क करन की कलागो। तू को कोनी। हा, रातेन। एक काम कर। काय? तोन रुपया 100 दूचू। हा। मार घर चाल। मार घर चाल। वा। महाराज विचार कीधो, हा। रुपया 100 दू केरीच कलागो, घर लगत जायेन। काय हरकत छ? हो। वा। वजी महाराज के, बाई केला, महाराज। महाराज। मार घरेर माई टांग मेल। रुपया 200 दूचू कलागो। घरेम टांग मेलेन 200 मळरेच कला, टांग मेलेन हरकतच काई। वा, वा। महाराज घरेम चलो गो। चलो गो। वजी बाई कच, महाराज। महाराज। रुपया 300 दूचू। वा। मार पलंगे बेस। बेस कलागो। पलंगे बेसेन काई हरकत कलागो। रुपया 300 मळरे। 300 मळरे। अन बेसेन का दी। पलंगे बेसगो। वा। वजी बाई कच, महाराज। महाराज। औ। हा। मारे हातेर एक गिलास पाणी पिले, रुपया 400 दूचू कलागो। पाणी तरस लागरीच के लागो न 400 मळरेच। वा, वा, पियेन काई हरकत। पाणी पिलदो। वा। बाई वजी के लाग, महाराज। महाराज। रपिया 500 दुचो। हा, भलाय माणसा, मार हातेर एक कोळ तो खो के लागो। पण मार हातेर एक कोळ। वा। भूक लागरीच के लागो, टाइम वेगोच। हा। 500 मळरेच न खायेन मळरोच। खालेणूच के लागो। 500। वा। खायलदो बी। हा। पछ बाई की, महाराज। महाराज। तोन पापेरो बाप कर, उत्तर सांभळो, उत्तर सांभळो। वा, वा। पापेरो बाप कुण की के लागो म। हा। तू आत कशे पाई आयो? पापेरो बाप छ जको लोभ छ, लोभ। वा, वा, वा। तू लोभेती आयो। आयो। 100 दुचू की जना। मार घर आवगो। 200 दु की जना। हा, घरेम टांग मेल दी। 300 दु की जना। पलंगे बेसगो। हाव। हा, 400 दुचू की जना। पाणी पिलदो। अरे वा। 500 दु की जना। हा, बाटी बी खालदो के लागो। पछ पापेरो बाप कोण छ? सांभळ महाराज। ओर नाम छ लोभ। वा। लोभ, लोभ, तमेन जो बेसे देरो कोनी। लोभ। ये छ भजन। वा। कतराई जरी ढाटे, हाव। कतेनी जरी गे, तो दरवाजे माईनच हा, बाहेर निकळू लागच। बाहेर निकळू लागच। वा, वा। लोभ रूपी ससरो छ। हाव। सासू कुणस? सासू। कुणस? आशा, आशा। ई सासू छे काय? ये तो देख सासू। वा। खर सासू जर विये। विये। लोभ नामेरो ससरो, हाव। आशा नामेर सासू। ओन तुकाराम महाराज को। काय? आशा येची माय, लोभा येची बाप। आशा येची माय, लोभा येची बाप। आशा येची माय रे, लोभा येची बाप। आशा येची माय, लोभा येची बाप। अन मरणाचे पाप काय होय? मरणाचे पाप काय होय? मरणाचे पाप काय होय? हे मरणाचे पाप काय होय? मरणाचे पाप काय होय? अन मरणाचे पाप काय होय? मरणाचे पाप काय होय? वा भाई वा। हे मरणाचे पाप काय होय? हो, हो। आशा हेची माय, लोभ हेची बाप, वा, वा। अन मरणाचे पाप काय होय? आशा नामेर सासून मारणो। मारणो। लोभ हे नामेरे हा, ससरेन मारणो। बापेन मारणो। वा, वा। पण मरच काई दोई? हा। कबीरजी कच। काय? मन मरे। वा, वा। माया मरे। हा, हा। मरमर गए शरीर। आशा तृष्णा ना मरे। कह गए दास कबीर। हो, वा। माऊलीर भजनेन उठते बरोबर ऊच को। वा। मनक्या मररोच। हा, वा। पण वो आशा हा, शिल्लक। लार रे जारी छ। वा। ये जन्मेर मनक्यार शेवट आचो छ। वा। ओन के, यासाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड म्हणजे बुंदी करनाके तो मिठो वेगो काई डोकरी डोकरा। हा। मरतू वळा जेर मुखेर माई नाम आतो वी। वा। माऊली कच। काय? अनुच काई ओवी। हा। मरणी जयाजी आठवावे, तो त्या गतीसी पावे। वा। मरेर टेमेन, हा, मुखेर माई जर नाम आयो, तो आंगेर जन्म ओन आचो छ। वा। आणि ज्याचे मुखा तुका म्हणे सुखा पार नव्हे। मरेर टेमेन। हा। પછી आवडी खटपट छ जको केर सारू छ? केर सारू? वर सारू छ। मरेर टेमेन भगवानेरो नाम मुंडेम रेणो। हो। वा। पछ केन मारेर छ आपणेन? केन? हो। हा। माये बाप जीवासी मारावे। हा। माये बाप जीवासी मारावे। चरण वंदावे बायकाचे। बायकाचे म्हणजे? घरेवाळी। धोकेची तू घरेवाळी? कशेन धोक्या महाराज? तार वाया वेगोच काई पडी? काई बगर वायार दिकारो जुग। तार वाया कत होयो? सासरवाडीम काई डांबर रोडे बी आळोस? तार वाया केर सोबत होयो? छोरी सोबत होयो, काई डोकरी सोबत बी आळोस काई महाराज? तार घरेवाळ कुणस जातेर छ? पवारेर। पवारेर जात कनाती पडी? मन काई मालम कनाती पडी जको। डोकरी डोकरा जान सगाई करनाकेन म जान डोर लायो। तू चलो गो। हा। तार हातेमा कट्यारी झल लीदो। बामण काई कीदो? हातेम हात दिनो मारन छोरीर। कशेन? हानूच पकडन रोक लागो आकरी लेगस। कनाई लढाई बढाई? हा, मत मारो। उंदाड माय जना दोई जणा कशी लढाई मार मेले ते तम? हा, बेजाव जीवनशी विगडी एकांती वणा। कतरी कतरा लढाई काई न बाहेर वाटीर लढाई काई के लागो। हो। हा। पछ बामण काई कीदो? हातेम हात दिनो। केर केर? मारन छोरीर। कशेन? मार दस्तीरन वर साडीर गाठ मारो। हा। अन फरो के लागो मेरे आसपास। हो, मेरे आसपास। हा। बस तम फरे। फरे नी। तू लार। कोण? तू। म कशेन लार री महाराज? म आंग वेतो। छोरी लार। छोरी लार। हा, म आंग। से आंगच वेते हम, तू वेतो काई लार? भेन वजक बात। काय? लक्ष्मी बाई लार रच क माटी लार? काय? लक्ष्मी। हा। बाई लार रच क माटी लार? केर लार? माटी लार केरोच बाबू महाराज। तू काई केरो जको क। तार काकान पूछा करी। पण तमार दोईर मुंडा हानू कु दिसावच रे? आजी काय एगो तो ना, पिडसुळ मिळसुळ न उठ। तमार मुंडान देखन जाई आवच मन दोई रे। का पालिश मारन लावाचा सवार? पालिश मालिश मारन लावाचा। भेन, लक्ष्मी केर लार रच? माटी लार। खरो। महाराज केरोच बा। हा, बोल तो महाराज केरो, गीत बोल रो तो। हा। बाई लार लक्ष्मी रच कच। बाई लार। बाई लार लक्ष्मी छेनी। हा। माटी आंग, वा। बाई लार। पछ ये लक्ष्मी छेनी, पछ माटी लार छेनी। हा। तम आंग जावचो। हा, का कना, से वेगो जना, पान झडगे से झाडेर। पान झडगे से झाडेर। हा। हो। हा। वंदूनच मोठी केव लागच महाराज। हा। वंदूनच मोठी केव लागच। मोठ कनी पछ तू। हा। तू मोठ क, अतिथी घर जाताणी पगू पड। हा। ढोकतो जो। हा। म तो एक भजन काढो तो लार कुणसो। सवार प्रभाती तम बाई मारो पतिया, जलमेरो जातिया। ए मेलगो जमाना एकलीना। हा, मेलगो। जमाना एकलीना दादा। वाह भाई वाह। ए नांदलो ए नीरे गा रे मा। अन बाई मारो पतिया, जलमेरो साथिया। ए मेलगो जमाना एकलीना। मेलगो जमाना एकलीना साथणो। ए नांदलो ए नीरे गा रे मा। आओ। यमक देणु महाराज। हा। यमक तू बाई मारो पतिया जलमेरो साथिया के। तू काई लाय आप जको का? हानु दर्शक यमक दे। ए बाई मारो पतिया दारू पियो हातिया। यमक तो देख दियो। काका भतीज तमन जर सोबत री दे, हा। तम तो खायो, हा। पण मन भी खरान लावचो धपाड़ा, बुंदी केरो छु। बुंदी तम दुसरो समज लियो। प्रभाती बळाय वाळाच करावाच। हो। हा। अतरा जा खादेचा का नाही, घर जान केचा का? हा, नी। बेशरम छो तम दोई जणा। काका भतीज तम दोई। हमेन बेशरम केची काय? वरे सारू एक वात पूछू केरो तो म। काय? लक्ष्मण महाराज। हा। येन पूछू छु। केन? येन अन एर काकान। पूछ नी। येन, हा। अन एर काकान। पूछ, पूछ। बाई आगडी मरणो क माटी आगडी मरणो? काय? बाई आगडी मरणो क माटी आगडी मरणो? माटीच्या आंगड्या मर जाणो महाराज। माटी? आंगड्या मर जाणो, बाटी। म एक भजन लखो तो आगे, ई माटी आगडी जर मरगो, हा। तो गत काई वच, कू काई म? काय? काई भजन कुकुल रागो जको। मारे। हो। मारे बाईरो कुकुलो रागो। शेरे अंगा बेजेरो पुलागो रे। हमारे याडीरो कुकुलो रागो। शेरे अंगा बेजेरो पुलागो रे। हो। माटी जर मरगो। हा। तमार कुकुरच काई बाई। रे नी नी। हा, ए बाईरो कुकुलो वागो। हा, बाई काई केरी, माटी रांग बाई मर जाणो। शेरे अंग बेशेरो बुलागो। हा। माटी रांग। वाह। माटीर कांदे पर, हा। बाई जाणो। वाह। पण बाईर कांदे पर या माटी न जाणो। म कू छू आज, वाह। हमार जिजामाता भाग्यवान छ, माटीर कांदेरी उप्या चलीगी। वाह, वाह। सौभाग्यवती चलीगी। हा। कुकुलो ए कोनी। हा। मंगळसूत्र तोडे कोनी महाराज। चटकी काढे कोनी। हाते मायर बंगडी फोडे कोनी। 10 वरे करता म केरो, तारी तांडरी जर मरणो। हा। तार। मार। तारांग मरणो केरो छू। ये जमाने म न मरणो। ये जमाने म माटीच मरणो। बाटी खायेर वेलावच महाराज। काई कुतोन कडापो। वजी। काई काई केवाळो। बाटीर वेला। हा, बाईर भरोसे शेच आपण। कपडार वेला। कपडार वेला। लटार वेला। लटार म्हणजे? हेड पैता पेर वेला। धोळ सब धोती पेर मेलो जिरे उंदूर भरोसे। हो, वरे करता। ए बाई मारो पतिया, जलमेरो साथिया। मेलगो जमाना एकलीना। हा, हो, हो। अरे थांब रे। जमाई केवढी करू? काई जय बडा ठालो पालो सम। तू एवढी मत आ। हा। ठालो पालो एवढी मत आ। धन्यच महाराज वनच। हा। वनच धन्यच। धन्यच। से 50, 100 देते ताणी मोकळे वेगे। हा। पण ऊ दशेती विशेती तरी देरोच पण। पण देरो चलारो चाबे लगे। ए बाई मारो पतिया, जलमेरो पतिया। वाह भाई वाह। ओरे करता जते लगस मालक छ। वाह, वाह। तमेन के देरो। हा, वाह। मालक छ ओते लगस तमारे। शान छ। कपाळेन। कुकू छ। गळेन। मंगळसूत्र छ। टांगेमा। चटकी छ। हातेन। बंगडी छ। माटीर नामेर। हा, नखपाली छ, मेहंदी छ महाराज। मेहंदी छ, बंगडी छ, माटीर नाम। वाह। मालक छ ओते लगस। ओते लगस। अन मालक जर चलो गो। हा, सोळाई शणगार उतर जाव। तमार कतराई शणगार करो तम। वाह, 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 वाह। बेकामी छ। मर्दान माऊली को जना। काय? मर्दान कतराई जरी सजाय। हा। मर्दार शोभा छेई महाराज। छेनी। हा। न तळायेर माई पाणी जर न विये। हा, तो काय मातली? तळायेर शोभा छेनी। हा। हो। कपाळो छ पण कपाळेन कुकू जर न विये। हा, तो काय शोभा? कतराई कराय सणगार बाई तोन। मोळ मोळ कराय सणगार बाई तोन, आहा बाई तोन, ओ बाई तोन, आहा बाई तोन, पती बिना छेनी आधार। कतराई कराय सणगार बाई तोन, पती बिना छेनी आधार। मोळ मोळ कराय सणगार बाई तोन, ओ बाई तोन, ओ बाई तोन, आ बाई तोन, पती बिना छेनी आधार। कतराई कराय सणगार बाई तोन। ए पती बिना छेनी आधार। मोळ मोळ कराय सणगार बाई तोन, आहा बाई तोन, ओहो बाई तोन, पती बिना छेनी आधार। मालके बगर। वाह, शोभा छे महाराज। शोभा छेनी। हावनी। तमार जो कपाळेन कुकू छ, कुकू। कुकू। तमारो कुकू 1.25 लाखेरो छ। अतरा कतरा को? 1.25 लाखेरो छ। अतरा को कुकू 1.25 लाखेरो। हा। पण माटी कतराक न लाखेरी वे वंदुर भाव। अबे लाखेन काई चाटन खायची का चार घालायची? एकादी कोटीरो। पण ये कुकू कोनी लगारी आप। ए, अब आवगी टिकली। वा रे वा, टिकली। टिकली तर टिकली निस्ता हुकली कला। तो हुकली। हा। पण वो टिकली कत कत रच देखनी। एक एक दन तो हांगोळीर बाथरूमेम रच। हांगोळी काई कपडा धोईन की काई होत? वतच काढन, वतच चुटाणा की तो वतच रे जाव। वतच रेगी। एक एक दन तो गोदडी लार चिपकन रच महाराज। गोदडी लार कसेन काई जागा भाडेन की काई होत? हा, कसेन की होतो? हा, वतच पडगी तो वतच चुट जाव। वतच चुटगी। एक एक दन तो बाटी करेर थाळी लार चिपकन रच। बाळी लार, बाटी करेर थाळी लार कसेन काई होत काई? पळी लेन फेरेन की काई होत? ए, वतच जर पडगी केलं तो वतच चुट जाव। वतच चुटाड दिनी तो वतच चुटगी। हा, मार घरेवाळेर दिटो म एक दन परभाती वेळा। तार घरेवाळी? हा। पच? हा, घरे माय सुताणी भार उठन चली आरी रामपोरे। कपाळे पर टिकली निकळ एवढी गाले साम चुटरी। हा, हुडी मुको तार टिकली दी मेली काढावडी पर। हो, हो। हा। कोनी काई कुकुर माई वेला। वा, वा। पण ई कुकू कोण लगाडो? कोण? सीता माता भल्लो इसो कुकू लगाई। वा, कपाळो भरन। हनुमान लारती देखरो। देखरो। अन सीतान के लागो, या। या। आवडा कुकू का लगाडी? हा, कसेन लगारी छी के लागो, आवडा मोटो नास कररी छी। जना पवन सुत बजरंग बली कच, माता। हाव। म जवडा कुकू मारो मोटो लगाडियो। हाव। ओतरा मार मालकेर आयुष्य वाढिये कला। ओतरा मार मालकेरो आयुष्य वाढिये। आयुष्य वाढिये कला। वा, वा, वा। हनुमान ओ दन काई कीधो, राम मारो भी मालकच। वा। राम मारो मालकच। करन ओर सारी जीवेन घसलीदो महाराज कुकू। घसलीदो। वा। हो। हा। ओरे करता तम सौभाग्यवती छो। छो याडियो। भल्लो इसो कुकू लगाओ। कपाळेन। थोडसेक भांगेर माई भरलो, देखो तमार चेहरा। चेहरा देखो कतरा मस्त। भांगे भरलो। हा, काई भांगे भरलो, काई मुठी भरताणी काई को चोटीती एडी लगे छोलडो हेट। समजगो? हा। सौभाग्यवती छो तम। भजने पिसा जतरा हुए तिनी महाराजेर वतरा तमेन देना कुछ प्रभाती लाव कुकू। लावच महाराज। म एक बात पूछरो तो आडे साहेब येन। केन? घडी देख मत दशक। आजी काय? दी तीन वाते पूछेर रेगी मन। आजी काय? ए बाईन चमकारो छी। म कोनी चमकारो। कसेन चमकाऊ कनी? काईच। बाई मनक्यान मालक छ। छनी। बाई। हाव। तोन मालक मालक छ का? आ धणी मणी छ काई केरो छु तोन? केन? तोन। माटी धणी रच काय महाराज? बगर धणी रो छी तू। ए, बाईन धणी रच, माटीन धणी रच। तू काई रंडो रंडा आहे छी काई? काई बस बोलेस तू? खरो पेंट चकचुकन छ मारो। आचे भले रंडो रंडा आहे केची। मालक छ काई फसतो ना। ए, मालक फिलक काई छे हमेन? हमेन बाई मनक्यास मालकण छ, मालक छे। तार बेन, तू माटी छी क बाई छी जायद? काय? तू माटी छी क बाई छी? काय छू जको दिकारो कोनी काय तो? संतेर प्रमाण छ। माटी श्री। एक तरफ तो पुरुष है, एक तरफ तो स्त्री है। वाह, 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 बोल। स्त्री पुरुष नाम दूजा है, हाँ। दोनों का आत्मा एक है। बोला। दोनों का आत्मा एक दिसते। असी बुद्धि आधार भगवान दिसते। एक तरफ तो पुरुष है, एक तरफ तो स्त्री है। वाह भाई वाह। स्त्री पुरुष नाम दूजा है, दोनों का आत्मा एक है। अरे भाई रे। आत्मा एक छनी। माटीर माई आत्मा। आत्मा। बाईर माई आत्मा। हनु के काई? काई? बाईर माई, माटीम आत्मा। अन बाईम आत्मी। हनु छेनी नी। येंदेर माई आत्मा। अन उंदुरे माई आत्मा। येंदेर बी कुडी। हा, येंदुर बी कुडी। हनु के काई? बाईर जको कुडी। अन माटीर कुडा। एकच छनी। हा। वर करता येन पूछो मग, तू बाई छी? माटी। क माटी छी बा, हनु पूछरो तो मैं। हमसे माटी छा बा। अन वजक बात छे, ई केरो छ मा, माटी। मन मालक छेनी। हा। येन एक मालक वता देर छ। हा। भजन बंद कर। येर मालक एक वतायेर छ आपणेन। केरो? हा? येन माटीच करा देणो। केन? तम करलो। तम दोई महाराज करलो, मन काय लेणो देणो। अबे, तू वो एक बात कूछू। काय? तो तू कते ती आय छी? म मार तांडे ती आयो छू। तार तांडेम कते ती आयो? मार याडी कन ती आयो। तार याडी कन कते ती आयो? मार बापे कन ती आयो। तार बापे कन कते ती आयो? मार दादा कन ती आयो। तार दादा कन कते ती आयो? वो दादा कन ती आयो। वोर दादा कन कते ती आयो? अब मोदीर फंडे मायर हायवे रोड केवढी केवढी फररी जको मन काई मालम। कोण मालक का छेनी? हमेन छे बा। तमार बजेट देखो काई काई जको। बेन जायदा। हा। वजे एक बात पूछू छू। काई? येन जागे पर लावू छू। ओ, हा। येर उपरेन सारीन आपणे कळी। तोन एक बाप छ क दी बाप छ क बेन? काय? तोन बाप एक छ क दी? हमेन सेन एक एक, मन एकच छ। हमेन तिन्हीनी एक एक छ। ये बेटे सामळ, सामळ। बेटे जेन बी एक एकच छ। तोन दी बाप छ। केन? तोन। हमेन सेन एक एकच छ। तार ओन the. हेट मत जा। धेरे गो। ओन the. धेरे गो हम समाळ लिया, झिलकरीचा तारलार खारेचा। कोणी ओवडी मत जायस। ओवडी मत जायस, मेना हायवे रोडच मुंडा। कमी कोणी कुटलो। सामळ, हा। तोन दी बाप, ओन दी बाप। हा, हमेन सेन एक एकच, तार बजेट देख कतराक छ जको। मन दी छ। तू दी क बरी सात आठ का, हमेन काय लेणो देणो। हमेन एक एकच। उदे रे, तार सामुतीच। तुकाराम महाराजेर का अभंग बोला आपण। हा। वोर माई बाप कुण छ? वाह। एक बाप छ, हा। क दी बाप छ? हा। मालक छ क न छ? एक तुकाराम महाराजेर अभंग बोला आपण। वाह। हो, हा। ये भजने बुजी मु होटावू छू म। काई स्वतःरे बाळे दिमाग कोनी बोला रो सको भगवान। वाह भाई वाह। स्वतःरे बाळे दिमाग कोनी बोला रो। आहा। भगवान उरे उदा बोला रो। स्वतःरे बाळे दिमाग कोनी बोला रो सको। भगवान उरे उदर बोला रो। कोनी बोला रो। वाह भाई वाह। भगवान उरे उदा बोला रो। असाणू की मांजुआलिया बोला रो जवानी रे, बोला रो जवानी। येर भजनेर अर्थ आप सांभळो। सेन बोलाए वाळो एकलोच धणी रे, एकलोच धणी। बोल, बोल। अन चराचर भरान सिलक उरा रो सको भगवान उरे उदर बोल। हो, हो, वेळ छेनी, बंद करो। ज्यादा वेळ छेनी, काई क्या आपण। आपुलिया बळे नाही मी बोलत। हा। सखा भगवंत वाचा त्याची. साळुंकी मंजुळी बोलतसे वाणी. हा, शिकविता ती धनी वेगळाशिया. धणी छ कोनी, पछ तुकाराम महाराज केरोच, सेरो एकलोच धणी छूं। कत? वन देखेर छ काई तोन? कत छ, ऊपर तो। एकाएकी पडो प्रकाश, आता ये माका बिजली चमकरे छ। गोकर खेळू ओरी बात, सद्गुरु पकड हात रे। गोकर खेळू ओरी बात, सद्गुरु पकड हात रे। पूर्वेती निकळो सोम समरण। अन पश्चिमेरो घाट चढो छत्रसाल कने। ओरे ऊपर बेटो अविनाथ। बिजली चमकरे छ। गोकर खेळू ओरी बात, पकड हात रे। गोकर खेळू ओरी बात, सद्गुरु पकड हात रे। ई भजन कशेन बोलो, ई काई को मन आबाल। हा। ऊ कत्त छ क लागो। ऊ कत्त जर छ कतो पूर्वेती निकळो सोहम समरण। वा। पूर्व म्हणजे हे चार दिशा। हा। दाडो निकळ जेवढी पूर्व। हा। दाडो आतम जेवढी। कर। हा? पश्चिम, उत्तर, दक्षिण। येरमाई पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण छ। पूर्वेती निकळो सोहम समरण। वा वा। पश्चिमेरो घाट चढो। शस्त्रदळ कन। पश्चिम केन कच न पूर्व केन कच? सद्गुरु कर। करू चुने। आओ, ओरे ऊपर बेटो अविनाश, वो तछ। कत? एक माटी पूछो मन कालेन। हा। मन घोडी लेर छ क लागो आपकान। 2 मिनिट बेसनी। आपण चाव। दस पर हुबर तू। मार छाती पर मत हुबर। महाराज विस्तो घर। हा। बोजा पाडलो जुला कस। घोडी लेर छ क लागो। हा। म तोर घोडी लेर विये। अब अवसारीच मको माळेगामेर। हा। वो तो घोडी मळच। मळ जावच। माळेगामेर घोडी मळच कोनी? हा। जो येन केरो तोन वो जर देखेर विये। हा। पूर्वेती निकळो सोम समरण। वा वा। पश्चिमेरो घाट चढो। शस्त्रदळ कन। तुझ आहे तुझपाशी। हा, परी तू जागा चुकलासी। आपणो। आपणेच कन। छ। हा। पण सद्गुरु वाचूनिया सापडेना सोयी। हा, धरावे ते पाय आधी आधी। हो। वा वा। आपणे आपणेच कन छ। हा। करताणी प्यारे भाईयो, अतरा बोलन कार्यक्रमात थांबूचू। एक नारी शक्ती दुनियार माई मोठ छ। वा। नारीर एक भजन बोल दूचू माऊली। हो, बाई मनक्यारो। हा। अन कार्यक्रम बाई मनक्यार लोक, हा, तम जाणा, लगी करना छो। जाणा। हो। हो। नारी शक्ती दुनियार माई, पण लोक काई कर रे छ? काय? छोरीन कतो दूर कर रे छ। हा। अन छोरान कतो कन। अब याडी मरेद, बाप मरेद। हा। मरदार शोभा कोण लावच? छोरी। छोरी लावच नी, छोरा बगर मरदार। हे, छोरी बिगर मरदार शोभा छे महाराज। शोभा छेनी करन एक भजन बोलू छू। वा। हो। क्रोध करन, हा। हो। क्रोध करताणी बेटी रोवच, मरदारी शोभा छोरी लावच। वा भाई वा। ए मरदारी शोभा बेटी लावच। क्रोध करताणी छोरी रोवच, मरदारी शोभा छोरी लावच। ए मरदारी शोभा बेटी लावच। अन क्रोध करताणी छोरी रोवच। ए मरदारी शोभा बेटी लावच। वा भाई वा। ए मरदारी शोभा बेटी लावच। मरदार जर शोभा लायवाळ विये। हा, तो बेटीच महाराज। पण लोक काई वेंडे वेगेच। वा। दी जीवेर जर बाई वेगी, 2 मिनार, 3 मिनार, 4 मिनार। हा। डॉक्टरे कन जारेच पिसावाळ लोक। वा। अन डॉक्टर बी असे काई हलकट बी कुचू छोरीन हकालपट्टी करेवाळ। हा। सोनोग्राफ करन देखच। वा। अन एकच डॉक्टर साहेब। हो। मुलगी असली तर जाऊ दे। जाऊ दे। हा। मुलगा असलं तर हा, राहू दे। राहू दे। जसे बोक्यार बोक्या होऊ दे। हा। त्याच्या हातामध्ये लकडी घेऊ दे। डोकरा जर बुडो वेगो तो त्याच्या कमरामध्ये देव देख लागो। सबच्या पर कडेमाच खपकारे छेनी हो। हा। अतरा बेटे जे माहिती मी कुछु 75% तो देमेलेज भी हात कुछु म। हा, पगार। तारो तो कलपरम तो चमकाय चमकाय ना रो तो। हा, आवच जन काई। मनक्या मुणांग चमकारो तो घरेम देमेलोच, काई काई करमेलोच, केन मालम छ। छे महाराज। हो, असे छपच्या पर वेगेच। वा, वा। उरे करता प्यारे भाइयो, नारी शक्ती बाई मनक्या दुनियार माई मोठ छ। वा, वा। हो, उरे करता छोरीन परको मत करो। हा। छोरी म्हणजे मर्दार शोभा लायवाळ भी है। हा, तो छोरीच। छोरीच। वा। जेर घर छोरी छ, छ। ओर आंगड़ो जान देखो। हा, चकचक छ महाराज। ओर गोदड़ी। चकचक। हो, तुळी थाळी ठाम। चकचक। चुलो मुलो। चकचक। जेर घर छोरी छ, जेर घर। हा। अन जेर घर छोरी छेनी। हा, चार। अन जेर घर चार छोरा छ। ओर घरे मुंडा कतरी कतरा हांग छ। पछ छोरीन परको करो मत। हा। हो। हासरे। छोरीन परको करो मत। छोरी छे एकच। छोरी छे काई तोर? भाग्यवानेन छोरी वच। वाह। हो। हा। दानी मनक्यान छोरी वच। जना छोरी पेटेर माईती याडी बापेन केरी छ। काई किया? बेटी केरी रे, पेटे मा रोरी रे, काई गुनो किदी माता, जन्मे अंग मरोसिया। काई गुनो किदी माता, जन्मे अंग मरोसी। आ बेटी केरी रे, पेटे मा रोरी रे, काई गुनो किदी माता, जन्मे अंग मरोसिया। काई गुनो किदी रे माता, जन्मे अंग मरोसी। अन बेटी केरी रे, पेटे मा रोरी रे, काई गुनो किदी मातार, जन्मे अंग मरोसी। काई गुनो किदी मातार, जन्मे अंग मरोसी। बेटी पेटे माईती केरी छ या। या। म जन्म लिदीच कोनी। लिदीच कोनी। आखी भरन ये दुनियान। हा, दिटी कोनी। ये पृथ्वी तलेरे उपरिया। हा, टांग मेलीच कोनी ये या। तारो मुंडो दिटी कोनी, मारे बापेरो मुंडो दिटी कोनी, काकी काका मोट बापेरो। हा, मुंडो कोनी दिटी ये, काई गुना म जन्मेरे अंग मन कहा माररी छी। वा, वा, वा। बेटी की पण वो बेटी। हा। छोडेनी भेना। छोडेनी, छोडेनी मारा। हाव। हा। तमार घऊ आये दिये, घऊ। घऊ, घऊ मस्त। हाव। हा। गारा वेताणी झडपीये। झडपीये। बरोबर छ। वा, सोयाबीन मस्त आये दिये। तमार सोयाबीन मस्त आये दिये। वा, वा। विजळी वेताणी तरी झडपीये। झडपीये। पण वो छोरी। हा, छोडेवाळी छे। अरे शीर दिनोस तो भगवान। हा, 1.25 शेर बी। 1.25 शेर देमेलो जन का पण फिकीर करते विया। वा। जना छोरी रेताणी केच। हा, हा। जन्मेरे आंग काई किदी नास, काई किदी नास। आन करमेरे माई मारो लगोया विनाश, लगोया विनाश। येती पाप बडो रे, पुण्य घटो रे। काई गुनो किदी मातार, जन्मे अंग मरोसिया। काई गुनो किदी रे मातार, जन्मे अंग मरोसी। छोरी केरी छ, जन्मेरे अंग काई किदी नास। वा, वा। करमेर माई मार लखो अविनाश। हव। येती पाप बडो। हा। जना छोरी कच। काई? एक वणा माना जन्मा ले दा, जन्मा ले दा। आन आखी भरताणी सेना देखे दा, सेना देखे दा। अशांती दे दा रे, समाधान दे दा रे। काई गुनो किदी मातार, जन्मे अंग मरोसिया। काई गुनो किदी रे मातार, जन्मे अंग मरोसी। बेटी मनक्या काई छ तमेन एक मिनिटेम कुछु, नांदेड़ेन एक डॉक्टर रा आपण। वाह। तोन मालम छ कोनी को। बाप डॉक्टर, हा। ओन चार बेटा। वाह, वाह। चारी बेटा ओर अमेरिकामा। हा। एक बेटी रे, वाह, वाह। वही बेटी अमेरिकामा। हा। डोकरी न डोकरा नांदेड़ रे। वाह। बाप भी डॉक्टर रे। हा। पण डॉक्टरेर वीर जो छ बाई, बाई। बूढ़ वेगी। वेगी। 6 महिना हेटेर वाच। हा। औ, अति श्रेष्ठ वेगी, जायेर लार वेगी। वाह, वाह। बाप वटायो। हा। मोटे फेर बेटान फोन किदो। लगाय। बेटा, तारी याडी घण बीमार वेगी। हा, आजो रे, आजो। ताबडतोब आजो। आजो। मोटो बेटा के लागो, बा। बा। म आवतो। आवतो। ऑफिसेर छुट्टी छे। छे के लागो। दूसरे भाईन फोन लगाड। लगाड। दूसरेन लगायो। लगाय। बेटा, तारी याडी। हा, घण बीमार छ रे। भरोसो छेनी। छेनी, छेनी, आजोर एक लागो। तू जल्दी आणू लागच। हा। दुसरो बेटा के लागो, बा। बा। म ढेर आवतो। आवतो। मार चपचापरू डिव्हिजन चालरी छ, मन छुट्टी छेनी। छेनी। हा। तिसरे बेटान फोन लगाडो। वा। बेटा, बेटा। तारी याडी घण बीमार छ। छ, छ। ताबडतोब आजो। याडीर भरोसो छेनी। वा। तिसरो बेटा के लागो, बा, बा। म आवतो, आवतो। पण मार सवार कोर्ट मॅटर छ के लागो। वा, वा, आणो वेनी। आणो वेनी। हा। चौथेन लगाडो, वन कच, बेटा, बेटा। तू शेती नानक्या छी। आजो रे। याडी तारे करता घणो वेला किदी छ, तारी याडी बचे सरीक छेनी। हाव। तोन ताबडतोब आणो लाग। आणो लाग। वो बेटा के लागो, बा। बा। म आवतो। म आवतो। हा। पण मन रजाच मंजूर छेई के लागो, मन ऑफिसेर छुट्टी। चारी बेटा। हा, कोनी करन के दिने महाराज। डोकरी, डोकरा। हा। डोकरा बरोबर, डोकरी तो धरणीन पडी वेरी, कोमाम जामेली। वा। पण बेटी रे, बेटीन फोन लगाडो। हा। बेटान कच, शीला, शीला। तारो बाप, तार याडी। हाव। अतरी बीमार छ। हाव। सवार सांजे लगस तार याडीर भरोस छेनी। छेनी, छेनी के लागो। अतरी वात सांभळते खमती बेटी के लाग, बा। बा। म सवार सांजे लगस काई करियो। हाव। पण वो तो पूछू छु जत्तानी मार याडीन समाळ। पण डॉक्टर उत्तर दिनो, बेटा, तून जमाई छपचापर आयो। आयो। पण जमाईर के लागो ऑफिसेर कु काई? कु काई हो? तार छपचापर शिक्षण डिव्हिजनेरो से चुल्लीम जायद बा मार याडी पेक्षा। हा, काई मोटो छे के लागो मन। छोरी। हा, धासन आई महाराज। धासन आई। वा। ओ। हा। ओर नाम छ बेटी। वा, वा। ओ, हा। बेटी बेजे बेटीच रच। हा। बेटा पेक्षा बेटी रच। वा, वा। तमने एक वात कू काई, मन जको दी छोरी छ। वा। दी छोरी। दोई छोरी म वळा नाको। हा। मन एक छोरा छ। एक छोरा छ। साहेबेन मालम छ मारे। हा। ओ, वा। मार बोडी बेटा पुनान रच। हा। घरेर माई मन मार घरेवाळ। वा। मार डोकरी। डोकरा। डोकरा। वा। छोरी काई चीज छ। हा। मार घरेवाळ कपडा धोऊ करच। हा। कपडा धोऊ करच। धोऊ करच। वा। मार बियारी आवडी की आवडी की पोती छ। नानकीस, नानकीस। वो मोटे कपडा धोच मारे घरेवाळीन, वो नानकीस काई छ, धासन आवच। आवच। अन वो काई कच। हा, कचो। हाव। दादी तपरा धोऊ, दादी तपरा धोऊ, रिटलू करच, धोऊ करच महाराज। हो, करताणी मन कूचू, छोरी रेताणी याडीन कच। वा, वा। अशे प्रकारे ती। हा। तारे आंगणे मा जागा झाडू जुओ, सडा नाकू जुओ। अन बना बनारो रांगोळा काढू जुओ, रांगोळा काढू जुओ। आख पडा दोऊ रे, तारी धोती दोऊ रे। काई गुनो किदी म तार धर्मे अंग मरलोती। काई गुनो किदी रे म तार धर्मे अंग मरलोती। जना छोरी रेताणी केरी छ। तारे आंगणे मा जागा झाडू जू, सडा नाकू जू। वा, वा। वाना वानारो रांगोळा काढ, वाना वाना रांगोळा काढेवाळी विये। हा, तो तो छोरी। कपडा धोयेवाळी विये। छोरी। यार कपडा धोऊ रे, धोती धोऊ रे। आवडी छोरी कळशीती पाणी भरिये। भरिये, भरिये। पाणी लेले ताणी। हा, जागा झाडिये महाराज। जागा झाडिये। हा। आओ, अन वो छोरीन तम वळाव। हा। वाया करन दो। दो। लंगडेर सोबत वाया कर दो। ओर सोबत डगर जाव। ओर सोबत। वा। आवडाकेर सोबत दे दो। हा, ओर सोबत चली जाव। खेटक्या सोबी। वा। ओर सोबत दाडो काढच। काढच, काढच। हो। वा। कती भिकारीर घर दे दो। वा, वा, वोत डगर जाव। पण कनार छोरी। हा, पेनार। पेनार, आबेर छोरी कोनी। हा। आबेर छोरी। पेनार काळेर छोरी की। वा। शिकद बापू शिकद। हा। तारे शिकेन बांधू। छेडा छेवट्यारी गाठ क लागो। बाप शिक्षण दिनो। दिनो। ओ शिक्षणेन बेटी। हा। मानताणी दाड काढली। दाडो काढी महाराज। हो। हा। आणि म्हणजे की? काय? लक्ष्मण महाराज। हा, हा। लकोंड तप जू तप जायू रे बापू। वा, वा। पण तारे कुळेन। हा, बटो कोनी लागे दू क लागो। कुळेन बटो। हा, कोनी लगाई। पेनार काळे। हा। जना हमार माऊली केरो तो। काय? अब कुळेन बटो। हा। बाप शिके सारू औरंगाबाद, पुणा, कती मेल देरोच। हाव। बेन किदी तो किदी मनेती, पण जातेरो तो बी देखरीच काई। हा। जात छोडतानी। हा, पर जातेला। पर जातेम चले जाया देख लीधी। वा। ओ टेमेन याडी बाप काई फाशी खान मरणो। हा, काई इंड्रेल पिलेन मरणो। काई इंड्रेल पिलेन मरिये। हा, का वावडीम पडन मरिये। ओरे करता बापेर कालर टाईट जर रकाडेर विये। हा, तो छोरी राहते। येन कच प्रबोधन, येन कच नीती उपदेशेर भजन, ये भजनेर गरज छ आजेर काळेर माई। हो। आणि ये वातेपेक्षा पण आपण समाजेन बिघड्यारे करेचा करतानी। वा। आत्रा बोलन असे प्रकारे ती तारे मनेती किदो सगाई परदेस माई। अन ढोरान दिनो मन गावडी रे नाई, गावडी रे नाई। आ सुखदेव गारो रे अनुभव केरो रे। काई गुनो किदी म तार जन्मे अंग मररोती। आ काई गुनो किदी रे म तार जन्मे अंग मररोती। अतरा बोलन ये ठिकाणी मारो कार्यक्रम मारे पुरतामा थांबूचू। 2 वेगे काई को कोनी? हा। अब तो देखो, काई भाई? हो, हो, चिठ्ठी रेगी छे, विजून देना, विजू कंद, विजू कंद। हो, हो। सेवालाल। आ बेटो बाबू दिया दगा। आबा गोलुआ गोरो रो बादरो वादोरे। असत बचने दिया। ये चाला देना वैकुंठ। आबगना जोगिया देख देरो। अजे रोजे ना डागा जो दो दे रे हो। बाया, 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 ब्रह्मचारी। ए बाजायो, ए अरे, आए, बाया। हो, सेवालाल महाराज की जय।